जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखथन विस्तार ले। कांकेर म गोंडवाना गणतंत्र पार्टी के मन ह किसान कृषि कानून के विरोध म विशाल ट्रैक्टर रैली निकालिन। रैली ल माकड़ी ले निकालत हुए कांकेर शहर के बीचों बीच होवत हुए दंतेश्वरी पेट्रोल पंप ले वापस आके गोंडवाना गणतंत्र पार्टी के लोगन मन ह कलेक्ट्रेट ल रस्ता म नायब तहसीलदार ल राज्यपाल के नाम म ज्ञापन सौंपिन। हेमलाल मरकाम, कार्यवाहक राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चा ह कहिस के कृषि कानून 2020 ल निशर्त वापस लेवय अउ जेन किसान मन के धान ल बारदाना के कमी म नइ लेहे गए हे, वो किसान मन के धान ल लेवय, नइ त गोंडवाना गणतंत्र पार्टी ह सीएम के कांकेर प्रवास ल बाइकॉट अउ विरोध करे बर पीछे नइ हटय। गोंडवाना गणतंत्र पार्टी इंडिया के द्वारा पूरा राष्ट्र में 26 तारीख गणतंत्र दिवस के दिन में जो किसानों के हित के लिए, किसानों के अहित के लिए जो बिल पास किए हैं केंद्र सरकार के, जो बिल लाए हैं, उस बिल का हरियाणा के साथ साथ पंजाब और देश के तमाम क्षेत्र के किसान जो दिल्ली के आसपास 45 दिन से 50 दिन जो अपने जायज़ मांगों को लेकर रोड में उतरे हैं, उनके समर्थन और काला कृषि बिल के विरोध में आज गोंडवाना गणतंत्र पार्टी आज ट्रैक्टर रैली के माध्यम से महामहिम राष्ट्रपति को ज्ञापन देने के लिए कलेक्ट्रेट आए थे। कमी और जो खरीदे हुए धान का नहीं उठाव होने के कारण किसान अपना धान नहीं बेच पाए थे। बात करबो